असलामल नाज़रीन आहियां ख़्वाजा नसीमुद्दीनवी ॾिसी रहिया आहियो सिंध वेब टी वी न्यूज़ एश डी ख़बरुनि जे सिलसिले खे जारी रखंदे हींअर ब्रेकिंग न्यूज़ असां सां शेयर कंदासीं मीरापुर ख़ास खां असांजे रिपोर्टर शाहिद मेमून जी एम्चर बॉडी बिल्डिंग एसोसिएशन डिस्ट्रिक्ट मीरापुर ख़ास पारां ॿ हज़ार वीह ऐं एकवीह तनसाज़ी जा मुक़ाबला कराया हुया जंहिंमें मीरापुर ख़ासि डिस्ट्रिक्ट जे सत मुख़्तलिफ़ बॉडी बिल्डिंग क्लबनि जे पंटीह तनसाज़नि हिसो वरितो मुक़ाबले जे दौरान सीनियरनि में मिस्टर मीरापुर ख़ास ॿ हज़ार गोल्डस जिम के एहसान बलोच सीनियर में मिस्टर मीरपुर खास बजार वी सेटेलट टाउन के मोहम्मद उमिर कुरैशी ओपन डिस्ट्रिकेट मीरपुर खास मरउम आदम बलोच ब हज़ार एकवी के मुक़बले में गोल्ड जिम के शेयब बलोच जूनियरस में, में जे मिस्टर मीरपुर खास बजार एकवी में एम एस जिम के जैदबिन मंसूर जूनियर में मिस्टर मीरपुर खास बजार वी एम एस जे, जे सैफुर रहमान मुंतखिब थो उन मौक़े ते समाजी शख़्सियत मलक राजा अब्दुलक ॿारनि में रांदियुनि जो रुझान पैदा करण सां ॿारनि में मुक़ाबले करण जे में इज़ाफ़ो थींदो आहे जंहिंसां ज़िंदगीअ हर मुक़ाबले जे मैदान में हू पंहिंजो मक़्सदु मञाईंदा उन ॻाल्हि जो इज़ार हिन मरऊम आदम बलोच जी यादि में मीरपुर ख़ासि जे मक़ामी हाल में तनसाज़ी ॿ हज़ार वीह ऐं एकवीह जे मुक़ाबलनि सिलसिले में हुन तकरीब सां उन मौके ते डिवीज़नल एम्चर बॉडी बिल्डिंग एसोसिएशन जे, जे जनरल सेक्रेटरी जमाल बलोच चयो त पूरी दुनिया में रांदियुनि खे हथु ॾियण लाइ हुकूमत पारां मुकमलु ताउन कयो वेंदो आहे त जीअं रांदियुनि ज़रिए ॿारनि में कुहते मुदादाफ़ियत वधाइजे जीअं हू जी बीमारियुनि समाजी बुराइनि खां परे रहनि पर हुकूमत तर्फ़ां असां सां कंहिं क़िस्म जो ताउन नथो कयो वञे असां हुकूमत था था। था। कायम का मुतालबो करा तोकूमत पारा रम कदार बजट बधाया वे उन मौके ज़िले सदर अदनान कोराई बलोच जनरल सेक्रेटरी अब्दुल सलाम बलोच सरपरस्ते सरपरस्ला बॉडी बिल्डिंग एसोसिएशन गोस ब... गोस महमद पठान भी ख्याल को इजहार कर